डिंगल रसावल में आपरो गुणमान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं महात्मा स्वामी कृष्णानंद जी सरस्वती महाराज री कीर्त कथा। यूं तो चारण कुल में असंख्य संत, सूरमा, साहित्यकार, दानवीर, कर्मवीर होया, जिनमें कई महापुरुषों री कथावां आप डिंगल रसावल सूं सुण चुक्या हो। इण ऊजळे कुल में 9 लाख चारणी शक्तियों रा अवतार पण मानीजे। आज मूं आपने एक एड़े परोपकारी चारण महात्मा री कुंदन कीरत सुणाऊं, जिण दीन दुखियों री सेवा रे बळ भरतखंड सूं बारे अथाह समंदर रे बिचाळे थप्योड़े मारीशस जेड़े देश में राष्ट्रपिता री पदवी पाई। आपरी सकल जिया जूण ने गरीब गुरबे और मोंदे मिनख री सेवा में अर्पण कर परम गति पावण वाळे देवदूत रो जलम विक्रम संवत 1843 री जन्माष्टमी रे दिहाड़े बीकानेर रियासत रे दासोड़ी गांव ठाकुर और खारा जागीरदार दौलतदान जी रतनू री अर्धंगा उमाबाई री कोख सूं होयो और नखतराऊ नांव राखीज्यो देवीदान। मुतबल के साखात जगदम्बा देवी रो बख्श्योड़ो दान। बासा, बीए पास भणाई रे बाद आप बीकानेर महाराजा रे दफ्तर में सांगोपांग सेवा दीदी और उण पछे आप राय सिंह नगर में तहसीलदार पण रह्या। लेखन और पत्रकारिता में आपरी गहरी रुचि ही, जिणसूं कई सामाजिक संगठनों में आप कलम रे बळ जन जागरण रो लूंठो काम कीधो। देशभक्ति रो जज्बो आपरी रग रग में रम्योड़ो हो। बगत परवाणे राव गोपाल सिंह खरवा, ठाकुर केसरी सिंह बारठ, खूड़ ठाकुर मंगल सिंह जी, रास बिहारी बोस आद क्रांतिकारियों री संगत सूं देशभक्ति री हूंस जागी, तो दूजी कानी पंडित मदन मोहन मालवीय, महर्षि अरविंद, स्वामी माधवानंद और स्वामी राम सुखदास जी री सत्संगत सूं अंतस में बैरागी भावना रो जागरण होयो। और छेवट 1937 में भर जोबन में घर परिवार जागीरी आद सांसारिक मोह माया ने त्याग जोशी मठ उत्तराखंड सूं संन्यास ग्रहण कर घोर तपस्या करवा लाग्या। घणी सरावण जोग बात आ है के संन्यास री बगत आपरे कने 1 लाख रुपया रोकड़ी रकम ही। उण बगत 1937 में 1 लाख रुपया घणो मायनो राखता। आप श्री ओ रकम कुष्ठ रोग आश्रम ऋषिकेश ने भेंट कर माया मुगत वे गया। उण पछे आप इत्ता निर्लिप्त वे गया के कदे पैसे रे हाथ नी लगायो। अठे सूं आपरो नांव स्वामी कृष्णानंद सरस्वती रूप में चावो होयो। बद्रीनाथ धाम रे कने भैरव गुफा में 6 महीना निराहार तप रे परवाणे आपरे अंतस में एक अणभे हेलो आयो के दीन दुखियों और मोंदे मोनखे री सेवा ही मिनख जमारे रो हेतु है। अलख धणी रे आदेश मुजब आप भगवा कर सत साधना रे सागे संसार में दीनहीन लोगों री सेवा में जुट जावे। सै सूं पहला आप ऋषिकेश में कोढ़ी रोगियों री सेवा चाकरी कर पुण्य कमायो। गांधी जी री संगत और सलाह मुजब आप मानव सेवा, ईश्वर सेवा री धारणा मजबूत कर जगत व्यापी सेवा काज में रमे गया। नेपाल में हजारों मोतियाबिंद रोगियों खातर सैकड़ों नेत्र चिकित्सा शिविर लगाए लोगों ने नैणों रो नूर दीधो, जिणसूं आंख देवण वाळे बाबा रे नाम सूं आखे नेपाल में आपरी ख्याति पसर गई। आप योगेश्वर भगवान श्री कृष्ण और बजरंग बली हनुमान जी रा इष्टधारी परम भगत हा। नित नेम सूं पूजा पाठ, सत्संग और सेवा सूं आप नेपाल में लूंठी लोकप्रियता हासिल कर अफ्रीकी देशों में हबशी और निग्रो लोगों री सांगोपांग सेवा खातर दीन बंधु समाज, ह्यूमन सर्विस ट्रस्ट, हिंदू मोनेस्ट्री आद सौठा सेवाभावी संगठन खड़ा कर दीधा। घाना अफ्रीका मठ में आज ही स्वामी जी रो सांवठो स्मारक बण्योड़ो है, जठे आप हिंदू धर्म रो लूंठो काम कियो। स्वामी कृष्णानंद जी यूरोपीय और अमरीकी देशों में गीता और रामायण री लाखों पोथियां बांट और सनातन संस्कृति रो खूब प्रचार प्रसार कीधो और प्रवासी भारतीयों ने धर्म चूक वेण सूं बचाया। इण संक्रमण काल में जे स्वामी जी सनातन धर्म री बाहर नी करता तो लाखों हिंदू लोग आपरो धर्म बदल चुक्या वेता। इण भांत आप सैं सूं बत्तो सरावण जोग पुनाई रो काम मॉरिशस में कीधो। मॉरिशस देश समंदर रे बिचाले बस्योड़ो एक फूटरो टापू है, जिको संसार रो सैं सूं सुंदर पर्यटन स्थल मानीजे। अठे कांई होयो के बहुमत वाला भारतवासी शिक्षा और राजनीतिक चेतना रे अभाव में लाचारगी और गुलामी री बेड़ियों में जकड़ीज्योड़ा हा। स्वामी जी मॉरिशस रे 40 देशभगत मोट्यारों ने भणाय मॉरिशस री आजादी रो बुगल बजायो। 13 बरस री लंबी लड़ाई रे पाण छेवट मॉरिशस आजाद होयो और आज ओ सुखी समृद्ध देश विकसित देशों री गिणतरी में आया करे। मॉरिशस सरकार स्वामी जी ने राष्ट्रपिता रे सम्मान दर्जो दे वांरे उपकार रे पाण एक डाक टिकट पण जारी कीधो। संसार रा 71 देश स्वामी जी रे सदकर्मों री साख भरे। स्वामी जी री सद प्रेरणा सूं आज ही वांरे दर्शन मुजब 40 देशभगत सबूत सत्ता रो भार संभाल रह्या है। इणीज भांत एक बार युगांडा रे तानाशाह ईदी अमीन एक तुगलकी फरमान जारी कीधो के वठे रा प्रवासी भारतीय लोग 15 दिनों रे मोय मोय युगांडा देश छोड़ दे और नीतर सरेआम मृत्युदंड दियो जावेला। अबे बेचारा प्रवासी लोग जावे तो जावे कठे? इण विपत बेळा में स्वामी जी लूंठो संघर्ष कर भयभीत लोगों ने भारत और इंग्लैंड री नागरिकता दिलाय महासंकट सूं उबार्या। भारत रे मांय विश्व ज्योति आश्रम बड़ौदा आपरे सेवा कामों रो मुख्यालय रह्यो। राजस्थान में सांवली सीकर सूं आप सेवा कार्यों री शुरुआत कीधी। दरिद्र नारायण और मानव धर्म रा साचा पुजारी स्वामी जी जात पांत, बाह्य आडंबरां और सांप्रदायिकता सूं ऊपर उठ्योड़ा सामरथ सिद्ध पुरुष हा। फकत दो जोड़ी कपड़ा, नी कोई बैंक खातो, नी कोई मठ, नी कोई मंदिर और एक इशारे ऊपर करोड़ों रुपया खर्च करवा वालों रो तांतो लाग जातो। स्वामी जी आपरे सागे पुनाई रे काम में सहयोग करवा वाले अनुयायियों ने साथी कहता, नी कि चेला। आप चाहता तो लाखों लोगों रो एक बहुत बड़ो संप्रदाय खड़ो कर सकता था, पण आप मठाधीश, मंडलेश्वर, महंत आद दिखावा सूं दूर रहे, दीन दुखियों री सेवा में ही ईश्वर रो रूप देख्यो। अमरीकी अखबार स्वामी जी रे उजळ धवळ आचरण सूं ले एक लेख छाप्यो, Penniless but very rich Indian monk। संसार री 27 भाषाओं रे जाणकार और मिनखपणे रे संवाहक स्वामी जी री कुंदन करणी सूं कई देशों रा राष्ट्राध्यक्ष, पत्रकार, साहित्यकार आपरे चरणों में शीश झुकाता। स्वामी जी आपरे बखाणों में कदे मोहित नी हुया, वे तो फकत सेवा में ही कर्मरत रह्या। मॉरिशस रे हेताळू लोगों और सरकार आप श्री रे सेवा कामां सूं ले एक हफ्ते री सिल्वर जुबली मनावण रो निर्णय लियो, जिणरी स्वामी जी ने कोई भणक तई नी ही। इणी बिचाले 23 अगस्त 1995 रे दिहाड़े 92 वर्षीय भगत स्वामी जी परम तत्व में विलीन वे जावे। छेली जात्रा में मॉरिशस समेत आखो संसार उमड़ पड़्यो। मॉरिशस सरकार राष्ट्रीय शोक री घोषणा कीधी। स्वामी कृष्णानंद जी सरस्वती रो समाधि स्थल आज मॉरिशस रो राष्ट्रीय स्मारक मानीजे। जद कोई किणी देश रो नेता मॉरिशस री सरकारी जात्रा माथे आवे, तद उणने सैं सूं पहला स्वामी जी रे समाधि स्थल ले जायो जावे। अबार 11 जनवरी 2026 ने ह्यूमन सर्विस ट्रस्ट रे मार्फत मॉरिशस में स्वामी जी रे नांव सूं सांवठो रगतदान शिविर राखीज्यो, जिणमें सैकड़ों लोग शरीक होया। स्वामी कृष्णानंद जी सरस्वती रे परघळ परिवार में वांरा राजस्थानी और हिंदी रा सिरमौर साहित्यकार सपूत बेटा भंवर पृथ्वीराज जी रतनू हाल 82 बसंत देख चुक्या, कुशळावणे कुटुंब रे सागे स्वस्थ और दुरुस्त विराज रिया है। आप 23 अगस्त सन 2019 में आपरे महात्मा पिताश्री स्वामी जी रे नांव सूं दासोड़ी गांव में सांगोपांग शफाखानो स्वामी कृष्णानंद राजकीय अस्पताल दासोड़ी बणाय और जनहिताय सरकार ने सुपुर्द कीधो। इणरे सागे आप दासोड़ी गांव रे बीचों बीच स्वामी कृष्णानंद सरस्वती पुस्तकालय रो निर्माण कराय आम जन सारू लोकार्पण करायो। आपरे सहयोग सूं अठे कई चिकित्सा शिविर लाग्या करे। स्वामी जी रे एक बेटी हा शकुंतला जी रतनू, भंवरी बाईसा जिको कीं बरस पहला सुरग सिधाय गया। आपरी आशीष सूं पोतों, पड़पोतों, लड़पोतों और अड़पोतों वाळो आपरो कुणबो घणो कामयाब और जगचावो है। राजस्थान शिक्षा सेवा सूं सेवानिवृत्त आपरे पोता श्री जगदीश जी रतनू नामी साहित्यकार है और 1984 सूं ले 1990 लग स्वामी जी रा निजी सचिव पण रह्या। स्वामी जी रा दूजा पोता श्री हिंगलाजदान जी रतनू है, जिको राजस्थान सरकार में सूचना, जनसंपर्क और पर्यटन विभाग में उपनिदेशक मुख्यालय कोलकाता में राजस्थानी साहित्य और संस्कृति रे प्रचार प्रसार खातर अनेक देशों री सार्थक जात्रावां कर रह्या है। आपरा तीजा पोता श्री कैलाश सिंह जी रतनू और चौथा पोता श्री सवाई सिंह जी रतनू स्वामी जी द्वारा स्थापित संस्था भारतीय सेवा समाज रे माध्यम सूं जगह जगह चिकित्सा शिविरों रा सतत आयोजन कर समाज सेवा कर रह्या है। नगर निगम बीकानेर कानी सूं बीकाण शहर रे मांय जय नारायण व्यास कॉलोनी सर्किल सूं सांगलपुरा बस स्टेशन तांई री सड़क रो नांव स्वामी कृष्णानंद सरस्वती मार्ग रे नाम सूं जाण्यो जावे। बीकानेर नगर विकास न्यास री तरफ सूं हर बरस गणतंत्र दिवस मौके समाज सेवा पेटे चोखो काम करवा वाळे व्यक्ति ने स्वामी कृष्णानंद सरस्वती सेवा पुरस्कार दियो जावे। स्वामी जी री इण कुंदन कीरत कथा में प्रखर साहित्यकार स्वामी जी रे सुपुत्र श्री जगदीश सिंह जी रतनू म्हारी सांगोपांग मदद कीधी, वांने घणा रंग है। आपरी लिख्योड़ी पोथी चारण समाज के गौरव घणी सरावण जोग कालजयी कृति है। एड़ी बातां ख्यातां आपने आगे सुणाता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो सुरीलो साहित्यिक यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।